हाँ। जूते तो आड़े धरे रैक में, देख तो लिया करो। मन्ने बेरा कोनी था ना, मैं तो चिकन धोकी धर रखे होंगे। थम आज कित तैयार हो रहे हो? नु कहो थे आज की छुट्टी है, मैं नु सोचू थी मेरे घरे जाया हूँ। प्राइवेट नौकरी है, अचानक देखो ना क्या, जाना पड़ गया। थारी तो कदे छुट्टी होती है कोनी, और जिस दिन मैं कह दूं उस दिन तो चाहे कित्ते जाना पड़ो, पर छुट्टी ना लो। नौकरी छूट गई, फिर कित्ते शॉपिंग कराऊंगा तेरी? अच्छा, रहण दो, मेरी तो घणी है ना शॉपिंग कराओ थम, बहाने चाहिए थमने। तो थोड़ी समझण की कोशिश करया कर स्याणी। ना, ना तो तन्ने मैं फेर ले चलूंगा। और दिना से तो जाके आई थी। और दिना? थमने लागा और दिना, 2 महीने हो गए सारे। तो 6 महीना में जाएगी, के दिक्कत है? 6 महीने में जाएगी। इब कई दिन हो गए, मेरा भी माँ तै मिलण का जी कर रहा था, और भाभी नु कहती आ जा फेट जा, कई दिन हो गए। एक बार छुट्टी होगी ना, उस दिन मैं पक्का ले चलूंगा। पक्का ले चलोगे? अरे फिर गरिमा का एडमिशन हो जाएगा स्कूल में, फिर हूँ ना जाया जा, फिर स्कूल का बहाना हो जाएगा। ना तो एक बात बता, इब तेरे चक्कर में गरिमा ने घर में बिठा लूं के, स्कूल में ना जाण दी उसने। बेरा मन्ने इस बात का, तो ये तो कहूँ हूँ, अगर इब छोरी स्कूल में जाण लाग जाएगी, फिर तो खड़ी खड़ी फेट आइए, सुबह चले जाइए, शाम में वापसी आ जाइए। अच्छा ठीक सै, मेरे पे चिल्लाओ मत ना, कोन्या जाती घरा। घरा जाण के नाम पे तो थारे पतंगे से लागे हैं। तो एक बात बता, घर ना कोई और कोई काम करिया से के छुआ? या तो है। दिक्कत ना करना कोई। तो बाबू भी वो खेत में चला जा है, मैं ड्यूटी पे चला जा हूँ। घर ने कौन संभाला है? तू ही संभालती होगी। ठीक सै, कोई ना, कोन्या जाती। और टाइम सर आ जियो। कल भी 10 बजे आके बड़े थे, कित जा रहे थे थम? ड्यूटी पर तो फिर बाजार में चला गया था। बाजार में के ले आए? दिनेश का गेल चला गया ना। अच्छा। मैंने कोई काम था। चलो। तो वो सारी बात आगे खुद ना कट्या करके। मैंने सोचो थी, अक बाजार में गए, मेरे ते कुछ ले आए भी ना थम। दिखा है, तुम तेरी दिखी जा है। अच्छा, ठीक सै। बाबू गया था, कई बार होगी छोरी ना आंगनवाड़ी में लेके, इब लग आया कोनी। कोनी, आ जाएगा। तो ताऊ पवन धोरै बैठ गया होगा। हो लो तो तैयार, रोटी घाल दूं थारी। तैयार तो हो रहा, मैं रोटी घाल, तू मैं जूते पहर के आया। जूते पहर के रोटी खाओगे? आ जाओ, पहले रोटी खा लो। चल, रोटी खा। ले भाई, दो घूंट मार ले आई। ओके की सब दिन हो गए, ओ कोई कोन पियो सा। अब तू क्यों आया? भाई, वो आग धर के ले आया हूँ बस आके। तूने बताई भी नहीं, रोटी घल रही है, खा लो गरम गरम। वो कोई बात नहीं, ले खा लेंगे, क्या बात होगी? वो गरिमा ने कड़ छोड़े? वो बालकां में खेलने लग गई। भले को बार खेल ले। तो बेरा है, गली का काम है, कोई ना कोई मोटरसाइकिल फेट मार जाएगा। एक बात बता, वो छोरी का भी करड़ा काम हो रहा है। 2 घंटे तो आंगनबाड़ी में बैठाई रखा उसने। मेरी उम्र की आंगनबाड़ी में बैठन की है। और फिर वही बामदी आनी पवन का पोता पोतियां गेली खेलने लग गई। बाबू लाडसा तो तेरा करे वा, ये तेरा गेल खेल लगी और कित जा। हाँ, ठीक कहे भाई। एक बात बताऊं, थम उस छोरी ने जीवन कोन दो, धमकाओ हो। इन्ने वो बहू लाग जा है, इन्ने तू लाग जा है। अरे बालक तो प्यार करे ना, जिद मान्या करे और जिद रुकया करे। और थम कड़कू बड़कू राखी जाओ उसके जी ने। बालक सै प्यार का भूखा, जो प्यार करेगा ना उसे के धोरे रहेगा। अब थोड़ा बहुत बालक का डर भी होना चाहिए, ना तो पढ़े और ना माने। एक बात बताऊं, न्यू बालक के भय बैठे है, डर लिकड़े कोनी। ठीक सै बाबू, कोनी कहूँ आज के बाद किमे। हाँ, कोनी कहूँ। और फिर एक बात का बेरा है, मूल तो ब्याज प्यारा हो। ठीक है। हाँ। हनु को था, अपनी वो सरसों बेच दे, ठीक ठाक भाव चल रहा है एकदम। क्या जरूरत पड़गी? जरूरत तो क्या पड़ेगी, घर में रुपया उड़ा के रखे काम हो जाए। ये और लिकड़ जा पास, कट्ठी बेच देंगे, यही वाली शाम तड़के में लिकड़ने वाली है। फिर करी थी मशीन वाला तो बात। हाँ, गया था मैं। क्या बोले? तड़के का नाम ले रहा हूँ। हाँ, तो नु है ना, तो तेरे पास आया जा, ना मेरे पास आया जा, ठेका दे दिया, अपना काट कूट के घेर देंगे। आजकल है ना, तूड़े तूड़े में काट, ठीक है, और अपनी ट्राली लगवा देंगे, ट्राली में डाल देंगे वो आप ही, सीधी मंडी में भेज देंगे। ठीक है, तो तू दुखी ना होइए, तेरे पे तेरी जी को डटिया करे, मैं भी करवा दूंगा, अपना आप कर लेंगे काम और पी लेंगे। एक बात बता, मैं उड़ा टाके लगा दूंगा बोरियां के, तो क्या आठ लग है, हैं? तेरे पास ना काम, गर्मी का टाइम सर की दिक्कत होगी, तो कित जावांगे? मैं ड्यूटी भी संभालूंगा, तो तन्ने ठाई ठाई दूंगा। इसी कोई बात कोनी, तू मेरी इतनी टेंशन ना लिया कर, और जी लगाई काम करया कर। ठीक है, मैं तो जाऊँ ड्यूटी पे। ठीक सै। माए, ए माँ। हाँ। खड़ी हो ले ना। 12 बजे सोई थी दोपहर के, यार देखिए कितनी देर होगी, आसंग उसंग कोनी के। सारी दे। मैंने बाट देख के चाय बना ली, मतलब माँ तो कोनी उठा आज, चाय दिया हूँ मैंने। ये तो ये नहीं आई, ये ना मेरा कोड पर सोगी। अच्छा, सविता तै बात करी थी, के बोली? ठीक ठाक सै के? हाँ, ठीक ठाक बतावै थी। अच्छा। कह थी, आऊंगी। आण की कहवै थी? हाँ, फिर मैं तो न्यू कहूँ थी, बेटा, इबे तो काम की टेम सै, डट जा थोड़ी सी। फिर माँ ठीक सै, एक रात आ जाएगी, मिल जाएगी, उसका भी जी खुश हो जाएगा। ते आ तो जाएगी, मिल जाएगी, फिर बटेऊ की तो छुट्टी कोनी, प्राइवेट नौकरी करे सै, रोज छुट्टी कौन देण लग गया? फिर माँ बटेऊ नै छुट्टी ना मिलदी तो के बात होगी, थारा बेटा जाके ले आवैगा। ये वा रुकै कोनी, डटण खातर ना आंदी वा आड़ै। न्यू कह थी मिल के चली जाऊंगी बस। इसका यो भी रासा है, या कदे नहीं डटै भाई, आवेगी तो एक रात मिल के जांदी रहेगी। ठीक सै, बोल ले बतला ले सै, और के चाहिए? तो माँ हफ्ता 10 दिन रुकणा भी चाहिए कदे कदास तो। बेटी, न्यू बता, सासू उसकै सै कोनी सिर पर, हैं? आड़ै डट जाएगी, फिर घर कौन संभालै, न्यू बेरा तन्नै? या बात तो ठीक कहो माँ। तेरा देख ले, न्यू लगा ले था अपणा, मैं भी सूं, फिर भी तेरा इतना लोभ हो रहा है, रहण दे, माँ दुख पावैगी। या तो हो जा माँ। और अच्छी बात है बेटा, घर में लोभ हो तो। ठीक कहो है माँ। चल कोई ना, न्यू बता, तेरी आसंग ना हो तो दवाई ल्या के दूँ तन्नै? ए ना, रहण दे, बस चाय पी लूंगी। अच्छा। तन्नै बेरा, मेरी दवाई तो चाय सै। चाय सै थारी तो। हाँ। नींबू गेर के ल्या द्यूं, आसंग ना हो तो, और चीनी दे द्यूं। के करूँ, तो आज रोटियां गेल मैंने लासी ले ली थी, तन्नै बेरा मैं लासी ल्यूं कोनी। और बस दे और डाल। बस तो उस सारे बिगड़े होड़े ना सारी उम्र से। हाँ, कह दी, उस लासी का असर दिखा था, यो थम सुत्ते थी इतनी देर ती। और तू ना जगा और मैं तो इब भी कोनी उठूं रे। नहीं जगाणी थी, नींद पूरी हो जाए। फिर रात नै नींद कोनी आवै, तारे गिणूं। फिर न्यू चाटी लागी रहवै थामनै, फिर चाह बणा बणा के पियो और। के करूँ? रात नै तन्नै तो ठाऊं क्यूकर, सब दिन तो काम करै। कोई ना माँ, आसंग ना हो ना तो ठा लिया करो, कोई दिक्कत कोनी होवे। बेटा, इतने तो आज भी मेरा चाल रहा सै, ठीक सै, कोनी दुखी करूँ मैं तन्नै। न्यू तो मन्नै बेरा है, दुखी कोनी करै मन्नै। फिर भी ले मैं घर का काम कर आऊँ, हैं? ए, मैं जा आऊंगी चाय पी के नै। रहण दे ना माँ, तू घर नै रह, वो आवेगी घी खातर। देख कितना अड़ंगा भरया पड़या सै, सै के इसमें? के करण लाग रही है, हाथ में लाग जाएंगे शीशे। के टोहवै इसमें तू? टोंदी किमे कोनी, देखूं थी के के अड़ंगा भर राख्या है चुबारे में। तो पड़या रहण दे ना अड़ंगा, तन्नै के करना होता? देख, मन को हाथ में लाग जाएगा, हाथ कट जाएगा। किमे कोनी लागदा इतना। अच्छा तो मान लिया कर, मैं अच्छा तो। अरे इसने ना छेड़्या कर तू। तो मैं न्यू कहूँ के के अड़ंगा पड़या है इसमें सै, इसकी सफाई ए कर द्यूं मैं। सफाई नै अपणे जमा ए कमी सै। अक 20-30 बालक सां, एक छोरा मैं घर में, एक बहू तू। तो फिर के बात होगी, बटेऊ चटेऊ आवैं तो ऊपर बैठ जाया करांगे। तो नीचे मैं तो इसकी सफाई करूंगी। अब थोड़ी जगह है के नीचे, अक इस चुबारे में बिठाणे जरूरी है बटेऊ चटेऊ? ठीक सै तो, कोनी कौन करती। अपणा आणिया है, एक भाण सै, एक बटेऊ सै, बता कौन आवैगा? तो फिर वाणा ठाणा, सौ रिश्तेदार आ जाए। करेगी? बालक अपणा होए ना, बता किसका वाणा ठाणा करेगी? होए कोनी है, काका होए भी कोनी, किसी बात करण लाग रहे हो? कितनी सोचण लाग रही है आगे की, होवेंगे जिद की जिद देखांगे, इब तो कोनी हो रहे। ठीक सै, थम के बात ऊपर आण दोगे मेरी? देख, तन्नै तो गुस्सा हो जाए है यार, न्यू बता, यो शीशा तेरे हाथ में लाग जाए, फिर अच्छी बात सै? गुस्सा कोनी होंदी मैं। फिर? मैं तो न्यू सोची ले थोड़ी सफाई कर दूंगी, फिर ठीक सै, मैं नीचे काम बतेरा है, वो कर लूंगी मैं। तो जिद ये बात ही तेरे समझ में? आ गई समझ में, और के करूँ तो? गुस्सा ना ठाया कर, प्यार तै बोल लिया कर। प्यार तै ही बोल्या करूँ मैं तो। रोटी खाया है? माँ की जा रही है। हम खाया रोटी। तो नीचे आधा घंटा हो गया मन्नै उरे मुरा खड़ी नै। तो नीचे पाई तू मन्नै, रोटी घाल के कौन देगा? तू ए देगी। ओहो, इब ती रोटी कोन खाई है थामनै? सांझ की रोटियां का टेम हो रहा है। अर मैं तो घेर में जा रही थी, डांगरां ती पाणी प्याण नै। कोई बात कोनी, सांझ नै कट्ठी खा लेंगे। तो दूध में पत्ती गेर के दे द्यूं? ये तो चाह का टेम तो भी हो रहा है, इब के हुआ था? माँ नै आ जाण दे, फिर कट्ठे बना लिए। ये एक कोम मेरी बनाओगी, फिर माँ की बनाओगी। माँ चाह पी के गई थी, अर आके कहोगे तो मैं बना दूंगी। माँ की चिंता ना करो, खुद की देख ल्यो। आ जा फिर। मन्नै भी रोटी कोन खा राखी, मैं भी। इसका ना हाथ लगाओ यार तू। अशोक है? काकी राम राम। राम राम। तू इब्बे पहले इनके क्यां तै लाग रहा है? हाँ ये, मैं तो पहले क्यों लाग रहा, तू न्यू बता। इब देख, सरसम कट ली, अर इब लोगां की ना कपास बोणी चालू हो जाएंगे, अर कोई दो आने कमा लेंगे, ये डांडे नहीं आड़े खड़े रहेंगे। या बात भी सही कहो है, खड़े खड़े जरे जाएंगे। अच्छा, न्यू बता, तेरा समधान का के ज्ञान है? अरे ठीक सै जमा। अच्छा। और मौज हो रही है, आया था छोरी का फोन, हाँ। कहवै थी, माँ, माणस जमा बढ़िया है और घर बार सुथरा टोह दिया मेरे भाई नै तो। सही है भाई, देख, न्यू कहा करें हैं, ये संजोग मिले ना, ये कितै भी मिल जा। अर उनमें तो भाई, देखता हूँ, सुथरी तो प्राइवेट नौकरी तो प्राइवेट ही करे है, बाकी सुथरा काम सै, अपणा टेम तै जा है, नहाया धोया और सांझी उसे हो जाए जैसे। और न्यू कर, कितै जमींदार ब्याह आए, तो दे मेरे ही डाले, हांडै ही डांडे लई। या बात तो ले सही है सै। ना, न्यू कहती माँ बहुत बढ़िया माणस सै, अर दाऊ सुथरी ढाल राखै सैं मन्नै तो। अर मैं तो न्यू कहूँ बोली, इसा घर बार सब नै मिलो। देख काकी, न्यू कहा करें हैं, रिश्तेदारी तो निभ जा ना, वाए होया करे है, नहीं तो देश का डंडा बाजे है। कित्ते देख ले, दो घर छोड़ के तीसरे घर में तो पक्की लड़ाई पाओगी। हाँ भाई, यो तो घर घर घोड़ा आला फिर रह्या सै। ए ठीक सै काकी, आपां नै देश तै के लेणा सा, अपणा काबू साचा होणा चाहिए, ठीक। अर घणी गावांगे ना तो गायरे हो उसमें। फेर न्यू तो सही। अर सोनू क्या लाग रहा है? के लाग रहा सै, सोनू भी लाग रहा बेचारा न्यू ए। हाँ काकी, मैं न्यू बोलूं, उसका यो खेती खाती तै पंडा छुटवा के नै, ठीक है, वो डंगर ढोरां लाग्या रहे है, बता के काढोगे इसमें? तो तुम ये भी चार भैंस ले रहे हो, ठीक। के करां, तो काम तो ना चाले डंगर राखे बिना। हाँ, एक भैंस राख लियो धार आली, ये वा बहू सै, वा लटापीन हो ही रहे है। तेरी आधी बर तासंग रहे सै, आधी बर तेरा बीपी लो रहे सै। पर आधी हाण के, मैं तो सारी हाण ए खाट में रहूं सूं, न्यू लगा ले, एक आधा दिन सुथरी ढाल का गुजरता होगा। हाँ, तो या तो सही। हाँ। अर मैं न्यू कहूं सूं, बेच के दो तीन भैंस उनमें तै, अर सोनू नै किते के तो दुकान करवा दियो कोई, अर नहीं किते नै कोई प्राइवेट कंपनी में भेज दियो, यो भी ठीक सै। अर एक बात बता तू, इसने प्लस टू कर ली थी, दाऊ लांबा ठाडा था, किते फौज फाज में लग गया यो? अरे फौज फाज में तो इसने देख्या कोनी किमे। हैं, और कहूँ थी कंपनी की, जिब न्यू बोला, माँ, बाहर चल्या जाऊंगा। तो तू न्यू बता, घरां और कोई तो सै कोनी, हैं? इब आड़े लवै धोरै से किमे काम मिल जा तो कर लूंगा, सांझ नै अपणे घरां आ जा और घर का काम भी देख ले किमे। काकी, या बात ही उसकी भी देख, समझदारी की थी, ठीक सै। ये मेरा काका मरे पाछे, पर भाई सोच तो होए जा सै टाबर नै। अर यो भी इतने पाछे ब्याह सै, छोरी ब्याही सै, अर तन्ने के माड़े फोड़े भोगे सै। ठीक है। कोई ना भाई, न्यू कहा करें, जो कर्मां में लिख्या ना, वो तो भुगतना ही पड़े सै। ये कुणबा जिसा था, साथ दिखे था। कुणबा तो कोई किसे का ना होया करे सै, हैं? ये तो बेरा ही सै। फेर चोखा भला हो, मैं तो न्यू कहूं सूं, तन्ने ये रिश्ते करवा के नै, मैंने कोई गंगा नहाई कर दी मैं तो। ए, कोई बात ना काकी, न्यू चले करे। किन जाके आई थी, आक स्पेशल आई साजे? मैं तो घेर कानी तै आई थी, फिर तू दिख गया, मैं कहा, यो तो आड़े ही लाग रहा लिया, बात तो कर लूं, ना न्यू कह देगा, काकी तो भूल गई जमा ए। काकी, आण जाण का तो जमा टेम नहीं लगता, करूं के? कोई बात। फंसा रहूं तू, ठीक है? देख, यो टाटा लेके खड़ी कर दी। कोई बात ना, फेर किमे न किमे काम में करे है, गेड़ के तो ना आंदा। तेरा जिस तरह सोनू एक सै, मेरा भी एकला पे बाजरी सारी बात। और भाई। चल, घर कानी चल, तन्ने चाह प्याऊंगा। आड़े क्यों खड़ी खड़ी बात ना महाराज। आ जा, चल। ले, यो बैग भी तो धरया। हाँ, बैग नै तो छोड़ दो, न्यू बताओ, कित थे थम दो दिन तई? दो दिन तेरे ते बताई तो थी, कुछ काम था, बाहर जा रहा था कंपनी के। तो मेरे ते कौन सी बता दी? और थोड़ी बहुत शर्म आवे है कि नहीं? दो दो दिन आदमी घर ते बाहर रहे और फोन बंद रखे, कौन सा मतलब है यो? तेरे दिमाग में कोई कमी तो ना हो रही है? तेरे ते सारी बात बताऊंगा के? मेरे दिमाग में आज लग कमी थी, पर इब ठीक होगी। ठीक है, सारा बेरा लग गया मन्ने। थारे ऑफिस में फोन करे वे तो कहते कोई मीटिंग कोनी। अरे, कुछ प्राइवेट काम खातर जा रहे थे। बेरा मन्ने सारा, थारे जिसे प्राइवेट काम चाले, ठीक है, पर आज लग तो मैंने सोचू थी थारे तो सूधा कोई कोनी, पर इब ना थारा सारा बेरा लग गया मन्ने। के बेरा लग गया तन्ने? सीधा सीधा नू बता दे, किस जा रहा था और किसकी गेल जा रहा था। बहुत बर्दाश्त कर ली मन्ने। तो ये आंगली दिखाई बात ना करे, ठीक सै? यार, तू मेरे पे शक करे के? शक करूंगी क्यां तै कोनी, हैं? किसका खसम इसा जो बिना बताए मीटिंगां में जा है? सारा बेरा मन्ने, तेरी जित मीटिंग चाले है। पहले तू मेरी बातें कोनी सुनती जो मैं बताना चाहूँ। तो क्यों सुनूं तेरी बात? तेरी बात सुनन की कसर रह रही है क्या इब? हैं? नू बता दे, तन्ने के कोनी मिलता टाइम पे? अच्छा, के कोनी मिलता, के बात? लुगाई लत्ते कपड़े की भूखी होवे, टाइम तो कदे कोनी देता। मन्ने तेरे तै नू कही म्हारे घरां जाणा, जब तो तन्ने टाइम कोनी था। और रांडा ना हांडावे तू दो दो दिन खातर, जब तन्ने टाइम है, खुद की लुगाई खातर तन्ने टाइम कोनी। कुछ बोलण तै पहले तू सोच भी ले के बोलण लाग रही, ठीक सै? मेरे ना हाथ लाण की जरूरत ना है, मैं तो सारी सोच रही हूँ। अर इब ना, जो सोचूंगी ना, उसका बेरा भी लाग जाएगा। के बेरा लाग जाएगा तन्ने? मेरा हाथ लगाने की जरूरत ना है, और मन्ने तेरी गेल एक मिनट ना रहना इस घर में। तो तू मेरा करेक्टर पे आंगली उठाओगी के? तो करेक्टर तेरा है खराब। के खराब है? कितना देख लिया तन्ने? ठीक है, मैं ना रहूंगी इस घर में, और राख लिए अपनी छोरी ने। राख लूंगा, तू जा। रखेगा ना, जब बेरा लागेगा। घणा आंधी दिमाग खराब कर दिया, और क्यों काम में कोनी। मैं तो कमा कमा छक लिया, मैं सारे शौक पूरे कराऊंगा इसके, मेरे गेले लठ बजाई जा है। सारे ने दिमाग खराब रखना और की बातें कोनी अड़े। हाँ बादशाह, के रोला कर रखे हो? हाँ, सारे मेरे सिर पर चढ़ जाओ, के रोला कर रखा है? मन्ने तेरी काकी बतावै थी, अर मैं तन्ने राजी खुशी बूझण लाग रहा हूँ, के करया है यो? के करया के? मेरा करेक्टर पे आंगली ठावै थी, झोला ठा के भजा दी, जा थारा घरां में। करेक्टर पे आंगली ठावै थी? हाँ, नहीं तो तंदे तू बाहर रह, किसी लुगाई गेल रहंदा होगा। मन्ने यो काम सै के? इसी तो मन्ने कोनी लागदी वा। हैं? मन्ने ना, मैं खराब सूं बाबू। मन्ने इसा विचार लागे, तेरे में कमी है या? हाँ, कमी मेरे में सै। कमाण खातर घर तै बाहर जाऊं, घर नै बैठ जाऊंगा। तू न्यारा कमावै के, देश कमावै है, अर आपके बाळकां खातर कमावता होगा, गाम खातर कोनी कमांदा। बाबू, तन्नै सारी बातां का बेरा ए कोनी, मैं भी तो मेरे बाळकां खातर कमाऊं हूँ। तो किमे बात बताओ भी गा, मेरा तो मुंह माथा फूक दे, अक बाबू या बात होगी। बात का तो तन्नै बेरा कोनी बाबू, तू इस घर में कोनी आंदा। तूने शॉपिंग करा दे, पिज्जा बर्गर खुआ दे, उसका कह्या मान ले। बेटा, मैं मानू हूँ और जाणू हूँ, देखण लाग रहा हूँ। 6 साल हो गए उसके ये शौक पूरे कर दी। कितने दिन मैं हर चीज में उसका साथ देने लग रहा हूँ। छोड़, हर बात में जिद्दी करके बैठ जा, हर बात की जिद्दी कोन चला रहा बाबू। हाँ, तो बहू ने भी समझना चाहिए, सविता की गलती है या। हाँ, तो गलती है तो फिर गलती ने गलती बता कर बाबू, तू भी आंदे मेरे सर पर चढ़ गया, मेरी काकी ने किमे कह दी, उस तरह तू हो लिया। मन्ने के बेरा, तेरी काकी तो और ढाळ बतावै थी, बोल्या खड़िया जूत बाजे था, लोग तमाशा देखे था। कोई नहीं, 2 महीना घरां बैठेगी ना, तो अपने आप समझ में आ जाएगी। और पोगी खा लें, पहले तो पोगी खाया करदे। ठीक सै बेटा, बोलेंगे और के इलाज। उसकी माँ तै बात कर ली है, कह दिए, अगर काम करेगी अर ढंग से रहोगी तो ले आऊंगा, ना मैं नहीं ले आऊंगा उसने, पहले बताऊं तेरे ताई। इतना बड़ा फैसला ना ले, इब मैं बैठा हूँ ना, मैं बात कर लूंगा चौधरी तै। हाँ, तो बात कर लिए, मन्ने को बेरा, मैं इस घर में जब भी बड़न दूंगा उसने, मेरा कह्या चलेगी। भाई, कहना तो तेरा ही मानेगी, तेरे ब्याह रखी है और मेरा क्यों मानेगी इतना? रोळा इस बात का है, मेरा कह्या ना मानदी, मेरा कह्या तो मानेगी तो ले आऊंगा, ना मैं कोन ले आऊं। छोटी छोटी बातां पे घर का नाश हो जाया करे, ठीक है? और समझण की कोशिश करे, और तू भी ज्यादा बोल के ना, सिर पर चढ़ाई करके ना। एक बात बताऊं, यो समाज जीवण कोन दे, न्यू कहेंगे फलाणे के बहू गई। उन लोगों का मुंह कोन पकड़ा था बाबू, लेकिन न्यू मेरे पर दबकी कोन रहा था। बेटा, समझण की कोशिश करे। समझ गया मैं बाबू, समझ गया। अपने समाज में रहना है। देख, इनमें पाणी ना घाल्या सै, कै दिन होगे, सूख रहे सै जमा ए, अर ना खोदी करी। बता। सविता, के बात बेटा? बात के हो थी, थमने मेरे कर्म फोड़ दिए कती उस घर में ब्याह कर नै। कर्म फोड़ दिए? ये तो के बात होगी, क्यों रोण लाग रही सै तू? तन्ने बेरा, थारा जमाई है ना, दो-दो दिन घर तै बाहर लिकड़्या रह, और बाहर है ना किसी और गेला चक्कर चला रहा, दो-दो दिन घर में ना बड़ता, ना मेरे फोन ठाता, और फोन ने बंद कर लिया जब बे। ना बेटी, इसा थोड़ी ना होया करे, इसा कोनी बटेऊ। अर सविता, तेरे गलतफहमी हो रही होगी। रहण दे भाभी, तन्ने घणा बेरा है, धोरे तो मैं रहण लाग रही हूँ, रोज देखण लाग रही हूँ माँ, झूठ बोल बोल के सवेरे 6 बजे लिकड़ ले घर तै और रात ने वारी लग ना बड़ता। अर माँ, मैं ना जाऊँ इब उस आदमी गेला, मैं ना रह सकती जो मन्ने रोज धोखे में राखण लाग रहा है। अर मैं नू कह दूँ ना, अक मन्ने बाजार में ले चाल, उस खातर तो उस धोरे टाइम कोनी। कोई बात नहीं बेटी। पाणी लेके जाऊँ। हाँ लिया, तू इब आगी ने, चिंता ना करे, यो तेरा ही घर सै। और पड़ा रहण दे, न्यूए करे सै तो रह लेगा इब एकला ए। अर माँ, मैं तो छोरी ने भी छोड़ आई उसके धोरे, मन्ने किमे गलती तो ना कर दी? ना, ना, गलती के करी सै? अच्छा बेरा पाटा उसने भी, औलाद क्यूकर पाल्या करां सैं। अर लियावां रे तो जमाए वो तो नहीं फिराम हो जा रे फेर। न्यूए सोच के मैं छोड़ के आई, पर माँ, मेरा मेरी छोरी बिना जी तो कोनी लागे, मैं छोड़ तो आई उसने। कोई बात नहीं बेटी, लाग जागा आल गाल। न्यू है, ओड़े तो धोरे रहवै थी, अर तू लियावै ना, तो वो तो जमा आजाद हो जा रे। तने बेरा सै, फिर वो जमाए घरां कोनी बड़े रे। अर इब सारा बेरा पाट जागा, जब उसने पालेगा, उसका पालन पोषण करेगा ना दाऊ। या तो बात सोच के छोड़ आई। अर इब जिन रांडां गेल हांडै है ना, उन्हें तो पड़वा लेगा छोरी ने भी। अर मैं नू कह दूं ना, घरां चालना है, मेरे खातर तो टाइम कोनी। और ऊं दो-दो दिन लिकड़्या रह और फोन बंद के नू हो जाया करे, नू कह गलती हुई तो हो गया फोन बंद, दो-दो दिन माँ। फोन बंद चलो हो जा, तो नू थोड़ी सा 2 दिन बंद पड़्या रहेगा, चार्ज तो करदा होगा, जाणबूझ के करे सै बेटी। जाणबूझ के कर रहा, अरे बेरा नी कितने दिन हो गए मेरे तो धोखे में राखण लाग रहा। और नू बेरा ना वा रांड सै कौन, जब बेरा लाग जा तो के चोटी नहीं पाड़्या में जाके। कोई बात कोनी, इब देख लेगी वा कितनी सेवा पाणी करे सै और कितनी उसकी औलाद ना पाल देगी। दूसरी है ना, तो दूसरी रहा करे, कोई किसे का ना होंदा। या बात तो ठीक है माँ। फिर तू नू है ना, उदास ना रह, तू अपने घर ना आई सै, इब इतनी चिंता ना करे, खुश रह अड़े जमा। भाई लाग रही सै, ये मांज लिए। वो आगे मांजण जा रही सै, के था? बुझू था, माता लाग रही बर्तन। अरे, जे एक चीज जरूरी थी, मांजणी थी, ज्यादा लागी। और मैं तो किते तने बेरा इसकी साग काम करके दिया करूं। इसका बेबे वाला के करना? भाई, करना केस है, केस कर दे, न्यू के बात बणै सै? ठीक सै माँ, मैं ले ताऊ नै ले जाके न बिहाणी जाके ना आऊंगा, वकील तै बात करूंगा। ठीक सै, जाइए, अर जो कागज चाहिए ना, वे छेती ले जाइए, और ढील ना बरतनी, इब भतेरी होगी सै इब। देख ले माँ, खर्चा तो घणा लागेगा। अरे खर्चा लागेगा ना, वो लागण दे, कोई बात कोनी, फिर उनकै भी आँख होणी चाहिए। आँख तो बढ़िया वकील करांगे। हाँ, बेरा पाटै उननै भी, क्यूकर मारया करै छोरी कै। रोज का काम हो रहा तीसरे दिन का। इसे सूधे दिखै थे, जणो उन बरगे तो माणस ए कोनी, पर इतने घटिया लिकड़े सैं। ठीक सै माँ, इब तो तलाक दे के नै पैंडा छुटावां, बेइज्जती होणी थी वाली। ठीक। सारे रिश्तेदारियां में बेरा पट लिया, इब के रहेगी बता। कोई बात कोनी, वाए बात सै, अपणी छोरी नै दुख आगै हो कोनी। क्यों, आगै है ना, सब किमी देखभाल के फेर ब्यावांगे, फिर उसका भी आँख दो आगै सै अर दो पाछै नै और हो जा, इसा काम कर दिए बेटा। कोई ना। सारे केस ठोक दिए उसके ऊपर। फिर मैं जा आऊं कोई। हाँ, जा आ। ठीक सै। जमा हद कर राखी सै, इतनी सुथरी छोरी, क्यां की कमी कोनी मेरी बेटी में, फेर भी जमाए, फेर वाए बात सै, ढूंढ बसाणा कोनी नै, उसनै तो औरे और दिखै सै। सोनू, सोनू, चौधरणा, अरे कित गया सारा ये? हाँ। राम राम जी। राम राम तो खरी थारी, पा गया इस घर का राज थमनै। के बोलण लाग रहे हो? घर का राज क्यों कोन पाऊंगा? तो ठीक बोलूं, उस दिन के कड़ै जा रहे थे? कित जा रहा था? मैं तो उरै था, कित्ते कोन जा रहा था। हाँ, तो जब मैं पूछूं हूँ, आड़ै थे, तो न्यू बताओ। अर ना, थम ही क्यां खातर आए? थारा जामण भेजो रे। क्यों? बेरा पट रे, क्यों का के मतलब होया? मैं कोनी आ सकूं। एक तो आराम तै बोलो, यो थारा घर कोन, म्हारा घर सै। बेटा, किसी बात करो हो? तो सही बात करां जी, बटेऊ नै मारे जिद कोन दिखी थमनै? यो थारा है तो म्हारा भी है, मेरा भी तो किमे होगा। थमनै कोन राखी वा अपणे से। अर भतेरा हो लिया तेरा मेरा, ठीक सै। न्यू बताओ, क्यां खातर आए सो इबड़ै? के करण आए सो? चौधरण, बाळक सैं, अर बाळकां कन गलती हो जाया करै है। ठीक, इतना सीरियस में कोन लिया करैं। अच्छा, छोरी मार के गेर दी, सारी देही तोड़ राखी सै, अर बोले सीरियस भी ना ल्यो, के बात है? कोई बात कोनी, वो किमे ज्यादा बोल गई होगी सविता। हाँ। उसने एक आधा थप्पड़ चट्टू कर दिया होगा, मैं तो घर में भी कोन था। इतनी मेर आण लाग रही सै, ज्यादा बोल गई होगी, के बात है? मेरी छोरी में किमे कमी सै, हैं? चौधरण, कमी कोन बतांदा मैं सविता में, फिर इतना बड़ा कदम नहीं ठाणा था थमनै। यो केस आळा के फायदा काढ़्या? बैठ के न बोल बतला के न कर ल्या रे समस्या का हल। हो रहा है हल। न्यू बताओ, आज थमनै बड़ा राह दिख गया, केस कर दिया तो, इब तो पहले ना आए, राजी खुशी बतलाणा था तो। चौधरण, पीछे मन्नै तो फोन पे ही बात करी थी, उस टाइम भी कोई इसी बात कोन थी। अर फेर ओड़ काम करो थे तो कम से कम मन्नै पूछ तो ल्यो रे, के फायदा होया? गलत करया यो थमनै। हाँ, सारी गलती म्हारी ए सै। क्यों? छोरी थारे छोरे कै ब्याह दी, या गलती म्हारी। म्हारी छोरी में कोई कमी कोनी, फेर भी थमनै कमी लागै, या गलती भी म्हारी। चौधरण, बाळक किसे का घर नै कोनी खटाया करै। राजा महाराजा कै बेटी कोनी खटाई, आपणै तो खटावै ही के थी। राम राम मौसा। राम राम, राम। के बात है, के बखेड़ा कर राख्या है? बेटा, बखेड़ा तो किम्मे कोनी है। ये धणी बीर की थोड़ी बहुत तू तड़ाक हर घर में हो सै, दो बर्तन होंगे, वो खुड़क भी जाया करैं। मौसा, इतना बड़ा लफड़ा था ए कोनी। मानूं सूं, दो बर्तन हो खड़क जाया करैं सैं, फिर न्यू इतने भी ना खुड़क्या करैं हैं। आगो है ना, भिड़ भिड़ के तलै पड़ ज्या। एक बात बता, मनदीप जी नै इस छोरी कै मारणी जरूरी थी के? प्यार तै बैठ के बोल के समझाओ, अर थम भी समझाओ, हैं? इब यो बखेड़ा कर दिया, इब ना, बताओ, इनने केस कर दिया, हैं? हाँ, यह तो गलती कर दी बेटा, मैं भी यह बात बूझण लाग रहा था। अक थमनै इतना बड़ा काम नहीं करणा चाहिए था। मौसा, इतना बड़ा काम नहीं करणा चाहिए था। न्यू कहा करैं, जिसकी बेटी दुखी हो ना, उसनै और सूझे भी के। फेर इननै के बेरा, इनकै के छोरी थोड़ी सै, जो इननै बेटी का दुख बेरा हो। चौधरण, एक पक्ष की बात सुण के कदे भी फैसला नहीं लेणा चाहिए। कम से कम दोनों बाळक कट्ठा करके तो पूछो रे, कसूर कुण से का है? अच्छा, हमारी छोरी झूठ बोलेगी? हद होगी। बेटा, आपकी गलती क्यों बतावैगी वा? अर आपकी तो सब लको है। ठीक सै, म्हारी है सारी गलती। इब आगला समाधान कोर्ट में होगा, कोर्ट में मिल लिए जाएगी। चौधरण, इब भी किमे कोन बिगड़्या है, बेटी बाप कै है, इब भी समझौता कर ल्यो, फायदा कोनी, घर बर्बाद हो जांगे, लुट जांगे। मौसा, या बेटी बाप कै रहेगी मेरे हिसाब तै तो, हैं? क्यों थारा फैसला हो कोनी? इननै केस कर दिया अर थम हांडी जाओ कोर्टां में। बेटा, फैसला क्यों कोनी हो? मैं बात करण खातर आया था अर मेरी बेटी नै मैं ले जाऊंगा। अच्छा। छोरे नै घाल दूंगा, ले जाएगा। अच्छा। छोरा ही कोनी आया। क्या खतरा था? उसनै जरूरत सै जो आवेगा। चौधरण, ठंडा दिमाग तै सोच के देखो, दो घर बर्बाद होण लाग रहे हैं अर फायदा कोनी इन बातां में। या बात सै ना, थारे छोरे नै भी समझा दो एक बारी, हमनै समझाण लाग रहे। अच्छा, थम के सोचो हो, अक मन्नै छोरे ताईं कही ए कोनी है, मारण आळी है मन्नै। सविता आने के बाद। ए अशोक, न्यू बता, तू म्हारी साइड है कि इनकी साइड है? भाई साइड देख, जिनकी देख गलती सै उनकी गलती सै, और जो अच्छे सैं वो अच्छे सैं, और मैं तो बीच का सूं। तन्ने इब भी कोनी बेरा गलती किसकी है? अरे तो गलती का बेरा लगेगा जिद वो छोरा स्यामी होगा, जिद वो छोरी स्यामी होगी, जिद गलती का बेरा लाग्या करे सै। इब आप आपकी तूमड़ी अर आप आपके राह, वा यो चीज हो रही सै। बेटा, इसमें तूमड़ी वाली कोई बात कोनी, एक दूसरे ने है ना मिलजुल के रहना पड़े है, और एक दूसरे के ऊपर शक करे ना तो घर ए बर्बाद होया करे उसमें। कोई बात कोनी मौसा, ठीक सै, इब राड़ बढ़ाणा में कोई फायदा कोनी। तू तो चल घर ने, और फिर देखां आगे तारीख पे मिल लांगे। बेटा, मैं राड़ बढ़ाउण कोनी आया, मैं इस राड़ ने बुझाउण खातर आया हूँ, मिटाउण खातर आया हूँ। तो इब या राड़ आड़े कोनी मिटे, ठीक सै। तो थारा के करण लाग रही है माँ? पानी का करूंगी। अच्छा। इब के करेगी ताते पानी का, बता, इब कोई गर्म पानी में नहाण का मौसम है? बेबे, मेरे को तो ठंडा में कोनी नहाया जा, तन्ने बेरा ही, मेरी तो तार सारी सी सै। मैं तो ताई सावित्री क्यां जा रही थी, उसकी बहू घरां जा रही है ना, तो वा न्यू कहती आज मेरी आसंग कोन्या, काम कर दियो, कि रोटी बना के आई हूँ। अच्छा, सारा काम करे उनका? हाँ, सारा बड़ा कर के आऊँ थी, रोटी बना के आई हूँ बस। फिर करे और उसकी आसंग ना थी। सारा तो उनका साबत दिन में भी ना होया, इसा भूंडा हाल माचे पड़्या घरां। वा बहू बता जरूरी थी घरां भेजणी? कोई बात नहीं, ले गई, ठीक सै, वो तो उनका घर का काम सै। इब मेरी बात सुन ले। इब सै ना, वे हाथ पां जोड़ो, चाहे किम्मे करो, चाहे तेरे पैरां में पड़ जाओ, फिर मेरी बात सुन, हाँ नहीं भर लेगी जाण की। माँ, तेरा दिमाग खराब है के? जब मैं आई अपनी मर्जी तै थी, तो मैं जाण की हाँ क्यों भरूंगी? फिर भी तसल्ली कोनी, कदे खामखा ने वे आंसू गेरे और तू बह जा उन भावना में। मैं तो कित्ते ना जाऊं, जो धोखा उस आदमी ने मेरे ते दिया ना, वो ना भूलूं मैं। ठीक है, इब अपना दूसरा ही ब्याह कर लेगा, जिसकी गैल धक्के खाता हांडै है ना, उससे तय कर लेगा। मन्ने इसे लोग की जरूरत ना है। उसका बाप तो उसकी बतेरी ही मरया भरा था, मेरे छोरे बरगा, बोला छोरा है कोन्या। हमरा तो भरेगा, अपने बालकां में किसने कमी दिख्या करे? बेटी, बात तो हक की कहा करें, चाहे अपना हो, चाहे पराया हो। तो मैं इन्हें ना आती हक की कहनी, ज्यूकर ऊके बेटे ने अपने में कमी ना दिखती ना, न्यूए उसके बाप ने अपने बेटे में कोई कमी ना दिखती। दोनों बाबू बेटा एक से हैं, शर्म तो आती कोनी। ये पाओगे, खाओगे आपे, आपे बेरा पड़ जाएगा। और दूसरी बात, तू छोरी ने ल्याण की हाँ ना भर लिए। ना, ना, हाँ। पागल है। पालन दे आपे, बेरा पड़ जाएगा बाबू बेटे दोनों ने, दिन में तारे दिख जाएंगे। वो ही तो, और छोरी ने आप रखेंगे जब ये तो बेरा लगेगा, जब मैं छोरी ने ले आऊंगी तो उनके क्या अक्ल लगेगी? क्या खातर ले आओगी तू? और मेरी बात सुन, दोबारा तन्ने ब्याहवांगे, ठीक, तेरी भी कदर घट जाएगी, जब छोरी ने गेल ले जाएगी तो। या बात तो सही है माँ, दूसरे के बालकां ने कौन राखे आज के टाइम पे? हाँ, और रही बात, तन्ने चिंता करने की कोई जरूरत ना है, ठीक सै? मेरी बेटी ना अच्छे घर में ब्याहूंगी। देख काकी, बात सै न्यू, तड़के की तारीख सै, और देख, हाँ, हमने तो याद सै भाई। तमने तो याद सै, अगला के भी याद होगी। और बात सुन ले रे सोनू, हाँ भाई। देख, मन्ने तो देख दोनों पक्ष राखने पड़ेंगे। क्यों? उसे तो वह अर इसे तो हम। किसी बात करे यार, उन बराबर लगा लिया हम तने। बात बराबर की कोनी होती भाई। फिर? अरे मैं तो बीच का आदमी हूँ, और मैं तो धक्के फंस रहा हूँ, और बिचौला तो है फेरा नहीं, और फिर भी मैं तो किमे अच्छी न्याय हो जा, तो बिचौला की जागा, our new कहा करें, माँ की नहीं, न्याय की कहनी चाहिए। काकी, तू तो न्याय की गम है। ठीक सै तो, न्याय की कही हम न्यू कहा। हाँ। ले। राम राम। राम राम मौसा। राम। बैठ जाओ, राम राम जी। आजा बेटा। तू तम तड़के उठा हो, आज आड़े किस तरह आ गए? क्यों? क्या हो गया? तो तारीख तो तड़के की सै। तो ना, घणी बात ना गिदड़ आया कोनी करया करें। और मानो था कि मैं कोनी रहता रखा, पूरा फैसला हो गया ना, उस पर की बात कोनी होंगी। तो मौसा, उरा फैसला हो किस तरह जागा इब? आप ही उरा फैसला करके ना उड़ा राजीनामा कागज दे देंगे यार, फैसला हो गया। राजीनामे कागज जी जो हम करांगे। क्यों? ले। क्या हो गया बेटा? हमने कोनी। मैंने शुरू में कही, जब बोलण का कोई फायदा कोनी, आंधी आड़े बेइज्जती करवा। और बाकी म्हारी छोरी एक बार डटेगा, मैं बात करूँ हूँ ना। सविता, बेबे तू साची बता, के बात होई सै? बात तो भाई इन्हें ते पूछ ले। इन तो, ये तो न्यू कहे हमारी गलती कोनी, तेरी गलती सै, तू न्यू कहे मेरी गलती कोनी, तो फिर ना, ना, अपनी लासी खाटी कौन बताया करे? इनका तो वो है काम है, अपने में कमी क्या ना बताओगा, हांडे ये 10-10 दिन खातर बाहर। बोलो ही। बेटा, कंपनी का काम खातर तो बाहर ने भी जाना पड़ेगा। रहण दे बाबू, तू तो घणी मेर लेवे कोनी, ठीक है? आज तने कंपनी का काम दिख गया, हूँ कह दो इसने, आज लग तो ना गया था, ये 6 महीने तै बड़े कंपनी के बाहर जाण लग गया। मैं तो घर ना बैठ जाऊंगा, या कमाई खुआ देगी। देखो जी, कमाणा तो मर्द का ही हो सै, अर बाहर कमावैगा तो माणस कमा के ल्यावैगा, अर घर नै बीरबानी तो के कर सकै है, पो के खुआ सकै है। फिर न्यू है, थारा यो 10-10 दिन का परा रहणा, यो गलत सै। देखो जी, कंपनी मेरे बाप की कोनी, जो मन्ने उड़े बैठे तनख्वाह दे देंगे। हाँ, हाँ, पहले तो तेरे बाप की थी, इब वा कंपनी तेरे बाप की कोनी रही, बहाने चाहिए तन्ने, और तेरे जिसे गैल मन्ने रहना भी कोनी, ठीक है? मेरा करेक्टर पहले ही था, मेरे पर शक करा है बिना काम का। करेक्टर तो तेरा घणा ए बढ़िया ना। मेरा तो करेक्टर घणा बढ़िया है, पहले खुद में झांक ले तू। तो मन्ने तो तेरी गैल रहना भी कोनी, और मैं तो खुद के भीतर झांक रही हूँ, तेरे तै तो 100 गुणा ठीक हूँ मैं। मन्ने भी कोनी रहना तेरे गैल, ठीक सै? तलाक ले ले, ठीक है? देख ले ना, कुकर से भी बोलना। सही बोलो। आज के आड़ा कटड़ा आयो फिर, कोर्ट में मिलो और कल। आज के आड़ा मुंह माथा देखना। अच्छा, ठीक सै, कोर्ट में मिलांगे। मन्ने कही थी बाबू ना बड़े, बेइज्जती करवानी चाहिए। अरे अपनी छोरी ने आप रखेगा ना, जब बेरा लग जाएगा। मैं क्यों रखूंगा? तू रखेगी। हम क्यों रखेंगे छोरी ने? मैं कहीं ना पाछे तै लेके आई थी जो मैं रखूंगी। तो मेरे एकले की कोनी यार, दोनों की है। दोनों की कड़े तै आगी, मेरी ना है और ना मैं इसने रखूं। तू तो न्यू सोचा छोरी का पीछा छुटवा ले। अच्छा, 24 घंटा फोन में बिजी तू रहा करती, मेरे करेक्टर पे उंगली उछाले तू, हाँ? अच्छा, आज मैं बिजी थी कि मेरे में तो कमी काटेगा, हैं? उल्टा चोर कोतवाल ने डांटे, मेरे तो 70 खसम हैं, कर ले तू के करे। ए बेबे, बंद हो जा। ना, ना, डटो, डटो, बात सुन के कहना लग रही पहले। इसके तो 70 खसम सैं। सैं मेरे तो, सैं, और ये छोरी भी बिरानी होगी, या भी तेरी ना होगी। ए सविता, डट जा, चुप। काकी, देख, या छोरी चपर चपर करण लाग रही है। अर मौसा, नी ना तो तेरा छोरा डटता ना, हैं? या भी न्यू कह सै, छोरी ने मैं नहीं रखूं, यो भी न्यू कह सै, छोरी ने मैं नहीं रखूं। अरे इस औलाद का क्या कसूर सै? आटे तै या आगी, भी इसने कौन रखे? मैं तो लूंगा तलाक, सीधी सीधी बता। तो तलाक तो मन्ने भी लेना, मैं भी ना रखूं छोरी ने। मैं भी ना रखूं। तो भाई देखण वाला, तो हम बताओ, ये छोरी ने कौन रखेगा? ये सोचण की बात सै। ठीक, तलाक इनका होण लाग रहा है, खराब माटी औलाद की होण लाग रही है। बात या भाई, धणी की छोटी मोटी बात पर लड़ाई भी हो जाया करे, लेकिन इतनी बात मत बढ़ाओ कि औलाद भी खराब माटी हो जाए। ये बताइए, जो बालक सैं, वो बालक कित जाएंगे भाई? उन बालकां का तो सोचा किसी ने? ये तो सोचण की बात है। ठीक, अरे छोटे छोटे झगड़े तो बड़े बड़े झगड़े हो जाया करे हैं। इब इनका कोर्ट में केस जागा, ठीक सै, ये छोरी पर डंडा बाजेगा। तो खुद की लड़ाई के चक्कर में बालकां की जिंदगी खराब ना करो। तो इसका निर्णय पब्लिक के ऊपर छोड़ दिया है। बाकी ना, थम कमेंट करके बताइयो कि के समाधान हो इस छोरी का।